अरे हो, सब झन लइका मन हमर घर सकला हे अउ सबके बइला वइला फूट गे। फूट गे संगवारी हो, आनंद मन के फूट गे हवे। अब स्पेशल ओम टेप वेप चिपका हे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। अउ मस्त खेलत हे लइका मन ह, एकदम बइला मन ला धर के एती दौड़त हे, एती दौड़त हे। हमर घर लिशु हनी मन भी हे। अउ दिखाबो तुहर बइला, तोला दिखाबो टेप लगे वाले ला। टेप लगा हे संगवारी हो, आनंद के बइला ह फूट गे हवे। तो एती ला ना बहू, एती ला दिखा। ए देखो संगवारी हो, आनंद के बइला ह फूट गे हवे अउ टेप मारे हे ओकर पापा ह। कइसे करत रहे गोलू? फोड़ डरे सब, आँखी मुंदे ह जीते ते करे को आँखी घलो का। अबे हाँ, आमन के हरे, ये आमन के हरे ना। अउ राखी पहना हे, देखो संगवारी हो। अउ बचपन में कोन कोन अइसे खेले हो, सब खेले होही। हमर लिशु हनी मन में एक दू ठन लेथव, लिशु बर भी अउ हनी बर भी। देखो, ये दे एकर बइला ह फूट गे हे बेचारा के, आँखी कान ह फोड़ डरे हवे। दादा, तेहा कइसे आँखी कान ला बइला के? अब कइसे रेंगही बेचारा ह? एकदम स्पेशल बांधे, देख सकथो। अउ ये जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर एक न्यू ब्लॉग में। तो कइसे हो सब? बने बने हो ना? मैं भी बने हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे पोला तिहार, तो सबको झन ला पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, हैप्पी पोला तिहार संगवारी हो। अउ अभी मैं ह देखो नहा खोर के रेडी हों, मतलब पूजा पाठ नहीं होहे अभी मोर, नहाए वहाए बस हों। तो चल चैनल में बने रहू, चैनल ला लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी। अउ संगवारी हो, आज ना एकदम पानी गिरत हे सुबह सुबह से, एकदम ले अभी भी पानी के बरसे छे, देखो ये ले। अउ एकदम पानी गिरत हे, अउ ये पानी ह सब तरफ होही जैसे लगथे। एकर सारा कपड़ा वपड़ा धोहूँ संगवारी हो, देखो। अउ स्वास्थ्य भी ठीक नहीं हे, मतलब मोरो भी अउ मोर लइका मन के भी स्वास्थ्य ठीक नहीं हे संगवारी हो। मौसम के कारण अभी एकदम बुखार वगैरह, सर्दी वर्दी पकड़े हे लिशु हनी मन ला भी अउ मोला भी। तो बारिश अभी भी होते छे। अउ चलो, तो अभी पूजा उजा करथन संगवारी हो, अउ मैं का का बनाहूँ तेला दिखात हूँ आप मन ला। बने रहू ब्लॉग में, अउ अभी पूजा उजा करहूँ, तो बने रहू संगवारी हो। चलो मोर ब्लॉग वीडियो में। अउ आज पोला तिहार हरे, लेकिन मौसम से लगत नहीं हे कि आज तिहार बार हरे, तैसे करके पानी दिन भर सिटी सिटी गिरत हे, तेकर सेती। अउ अभी भी पानी गिरे के चालू होवत हे। तो संगवारी हो, देखो, ये दे मैं पूजा करे के स्थान ला सजा के रख डरे हूँ। अब करहूँ पूजा, पूड़ी, भजिया अउ चीला बस बनाए हूँ संगवारी हो पूजा करे बर। थोड़ा थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं हे तो, अउ मैं कुछ इस तरह से करती हूँ पूजा। ओती दाल भात अउ हवे, दाल भात अउ सब्जी बइला मन ला जेवाए बर संगवारी हो। तो बने रहो, चलो मोर ब्लॉग में। मैं पूजा करत हूँ संगवारी हो, अभी पूजा नहीं होहे मोर, ला के रखे हूँ सब सामान ला। हाँ, संगवारी हो, बइला मन ला देखो। हनी अउ लिसा के बइला मन ला भात, ना लिसा? पानी भी पीथे लिसा, पानी भी पीथे बेचारा। तो संगवारी हो, सब झन लइका मन हमर घर सकला हे अउ सबके बइला वइला फूट गे। फूट गे संगवारी हो, का आनंद मन के फूट गे हवे। अब स्पेशल ओम टेप वेप चिपका हे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। अउ मस्त खेलत हे लइका मन ह, एकदम बइला मन ला धर के एती दौड़त हे, एती दौड़त हे। हमर घर लिशु हनी मन भी हे। अउ दिखाबो तुहर बइला ल, तोला दिखाबो टेप लगे वाले ला। टेप लगा हे संगवारी हो, आनंद के बइला ह फूट गे हवे। तो एती ला ना बहू, एती ला दिखा। ए देखो संगवारी हो, आनंद के बइला ह फूट गे हवे अउ टेप मारे हे त पापा ह। कइसे करत रहे गोलू, फोड़ डरे सपना, आँखी ल मुंदे ह जीते ते करे को आँखी घलो का। अबे हाँ, आमन के हरे, ये आमन के हरे ना, अउ राखी पहना हे। देखो संगवारी हो, अउ बचपन में कोन कोन ऐसे खेले हो, सब खेले होही। हमर लिशु हनी मन में एक दू ठन लेथव, लिशु बर भी अउ हनी बर भी। देखो ये दे एकर बइला हा फूट गे हे बेचारा के, आँखी कान हा फोड़ डरे हवे। दादा ते हा कइसे आँखी कान ला बइला के, अउ कइसे रेंग बेचारा हा एकदम स्पेशल बांधे, देख सकथो। अउ ये दे पूरा जाता खेलत ना बेटी। अउ कड़ाही मड़ाही ल फोड़ डरे हे संगवारी हो, कड़ाही मन ला फोड़ डरे हे, चूल्हा हे, चुकी हे। अउ ए डहान के जाता पोरा बेचैया मन ना जादा खिलौना नी लाए, अउ मेहा खिलौना मंगात रहूं त नई लाहे संगवारी हो, नई लाहन बोलथे, जादा नई ले अइसे करके बोलत रहिसे। तो मेहा मोर बेटी बर ए दे बस पूरा जाता अउ कड़ाही अउ बांगा ले रहे हूँ ना लिसा। ओ साल बाल्टी वाल्टी सब चीज ले रहे हूँ लिसा बर, खेलथे। नई दे हे, नई लाए रहिस त नई ले हूँ लिसा। देख के खेलबे, फूट फाट जाही। तोर ममा फोन लगा रहिस लिसा, अभी तीजा लेगे बर आत हो यहाँ कहिके। त नहीं, तीजा लेगे लात हों कि फोन लगा रहिस संगवारी हो मोर भाई हा, तो मैं हा सोमवार के जाहूँ तीजा। अभी स्वास्थ्य ठीक नहीं है उतना ज़्यादा, सब झन के अभी एकदम स्वास्थ्य खराब है, मोर लइका मन के भी अउ मोर भी। तो ओकर भी से ब्लॉगिंग करत हूँ संगवारी हो, थोड़ा से चलो ऐसे करके। अउ मौसम ला देखो, हाँ रे डहन एकदम करियावत हे। मोर मइके डहन तो पानी गिरत कहात रहिस हे, पानी गिरत हे, आज नहीं आऊँ कहात रहिस हे रे बेचारा हा। तो मैं बोले हूँ, अगर हा पानी अंधियार दे हे संगवारी हो, देख सकथो मौसम ला, हाँ ए दया गए हो गे तो चुकी फूट गे लिसा, सब्बो हा उही दिले हो गे ना कबाड़ा।